क्या लिखा हुआ है, सुना दिखाई तो दे रहा है, लेकिन पहचान में थोड़ा कम आ रहा है। लेकिन ये एक गेट है, ये सोन नाय, सोन नाय। इम्पोर्टेंट बात है कि इसमें एक अभी तक ताला मौजूद है। खास बात है कि ये एक टी गार्डन इलाका है, जो कि आसाम मोखुटी बोलता है इसको। और इसमें ये अभी भी पौराणिक चीज़ें मौजूद है। तो जोहार दोस्तों, मैं फिलहाल इस समय में डोबा बागान में हूँ और डोबा बागान हमनी के 56 एरिया में गिरेला, जो कि सरायदेव डिस्ट्रिक्ट के रहे। तो इस समय একটু এরকম একটা नज़ारा দেখাবো তোহনিকে, যেন নাকি मोर पीछे पड़े देखे के लेकिन पर बाकी चारों ओर हरा भरा और हरियाली से भरपूर है। लेकिन हमनी आगे बाटे जो नाকি দেখাবো बहुत स्पेशल नज़ारा, जो नाকি देखे के लगिन পারবা। আলি আর চা বাগান में কি পার্থক্য है, কোনো তোহনিকে पता ही नहीं चली। মানে ওরকম একটা नज़ारा जोनिके बहुत इंजॉय लगे देख के। कमेंट जरूर करबा। तो गाइस, देखे के लेकिन पारो था तोहनी बहुत ही अच्छा দেখাতে জন্য নাকি আগে বাটে এটাকে তখনই একদম মানে সিনেমেটিক শট মে যদি দেখবা না, একদম চোখ যাবা। একদম बहुत स्पेशली পাকালি লাগে না, বাগান লাগে না, ফিল লাগে, কোনো বুঝ नहीं पाए। इतना मज़ेदार है हियाँ, एकदम special cinematic style में तोहनी के देखा के कोशिश करो। तो चलो, एंजॉय करबो। गाइस, देख पारबा गाइस, आली लगे बागान लगे, कुछ समझ में ना आवत है। इतना मजा लागत है माना तोनी देखो। मस्त मस्त नज़ारा बोलो था ना। এরা এরিয়া মে না এরকম মজা নাজারা মুঝে নাই দেখো। মানে এটাই একটা জি একটা बड़ा मजा और एंजॉय से भरपूर है এটা এরিয়াটা একদম। तो इतना मस्त नज़ारा रहे जे बहुत एंजॉय লাগলে। देखे पारो पीछे बाटे কিরকম লাগলে তোহনিকে একটা কমেন্ট করবা। আর প্লিজ जरूर से कमेंट करबा और वीडियो कौन जगह से देखो तो बताबा। बड़ा मज़ेदार। तोनी के যদি आबा तो এই एरियाटा में जरूर एक बार मन करे पारबा डोबा बागान के एरिया।